चेयरमैन पीसीबी के अलसुब वतन वापसी के हवाले से बगैर आराम किए कजाफी स्टेडियम पहुंच गए। मोहसिन नकवी ने कजाफी स्टेडियम की इफ्तिताही तकरीब के इंतजामात का जायजा लिया। इवेंट को नए कजाफी स्टेडियम के शयान शान होना चाहिए। उनकी जानिब से इन ख्यालात का इजहार किया गया कि आज पाकिस्तान के लिए फ़ख्र का मुकाम है। रिकॉर्ड मुद्दत में स्टेडियम की तामीर का क्रेडिट पूरी टीम को जाता है। दुनियाई क्रिकेट का खूबसूरत तरीन कजाफी स्टेडियम रिकॉर्ड मुद्दत में मुकम्मल हुआ है, ये कहना था चेयरमैन पीसीबी मोहसिन नकवी का। उन्होंने ये भी कहा कि कौम से किया वादा पूरा होने पर अल्लाह ताला का शुक्रगुजार हूँ। शायकीन खिलाड़ी स्टेडियम में जदीद सहूलियात से महजूज होंगे। वर्कर्स, LWO, नेस्पा, कॉन्ट्रैक्टर का तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ। चेयरमैन पीसीबी का ये भी कहना था कि नए तामीर करदा कजाफी स्टेडियम का आज बाकायदा इफ्तिताह होगा। वज़ीर आज़म शहबाज शरीफ कजाफी स्टेडियम का आज इफ्तिताह करेंगे। इफ्तिताही तकरीब में अवाम का दाखिला आज मुफ्त होगा। गुलकार अली जफ़र, आरिफ लोहार, आइमा बेग इफ्तिताही तकरीब में परफॉर्म करने वाली हैं और इफ्तिताही तकरीब में आतिशबाजी, लाइट शो, ढोल का भी शानदार मुजाहरा किया जाएगा। आज अलसुब चेयरमैन पीसीबी वतन वापस पहुंचे हैं और बगैर आराम किए कजाफी स्टेडियम दौरा करने पहुंच गए। पीसीबी ने साइम अयूब की इंजरी बारे अपडेट जारी की है। साइम अयूब 10 हफ्तों के लिए क्रिकेट से बाहर हो गए हैं। फैसला MRI स्कैन, एक्सरे और मेडिकल रिपोर्ट्स आने पर किया गया है। साइम अयूब को 10 जनवरी को साउथ अफ्रीका के खिलाफ मैच में इंजरी हुई थी और साइम अयूब की दौरा न्यूजीलैंड में शिरकत उनकी फिटनेस से मशरूत होगी। साइम अयूब इंग्लैंड में अपना रिहैब जारी रखेंगे। पाकिस्तान और न्यूजीलैंड के दरमियान वाइट बॉल सीरीज 16 मार्च से 5 अप्रैल तक खेली जाएगी। तो पीसीबी ने साइम अयूब की इंजरी बारे अपडेट जारी कर दी है। साइम अयूब 10 हफ्तों के लिए क्रिकेट से बाहर हो चुके हैं। फैसला MRI स्कैन, एक्सरे और मेडिकल रिपोर्ट्स आने पर किया गया है। इस हवाले से अपडेट्स लेंगे। वसीम अहमद हमारे साथ हैं। जी वसीम। जी बिल्कुल, साइम अयूब की इंजरी के हवाले से अपडेट जो है पाकिस्तान क्रिकेट बोर्ड ने जारी कर दी है। उनकी मेडिकल रिपोर्ट्स, MI और एक्सरे की रिपोर्ट के बाद पाकिस्तान क्रिकेट बोर्ड ने डॉक्टरों के मशवरे के बाद साइम अयूब को अब 10 हफ्ते का रेस्ट दिया है कि वो क्रिकेट से आराम करेंगे, जिस पर पाकिस्तान क्रिकेट बोर्ड ने भी उनको आराम का मशवरा दिया है। अब साइम अयूब की दौरा न्यूजीलैंड के लिए जो वाइट बॉल का दौरा है उसमें जो उनकी शिरकत है वो उनके फिटनेस से मशरूत होगी। अगर वो फिट होंगे तो उनको दौरा न्यूजीलैंड में शामिल किया जाएगा। इसमें साइम अयूब का रिहैब जो है वो लंदन में जिस तरह जारी है वो जारी रहेगा और जैसे ही वो फिट होंगे उसके बाद उन्हें कौमी टीम में शामिल किया जाएगा। कौमी टीम में शामिल किया जाएगा। बहुत शुक्रिया। हमारे साथ वसीम अहमद थे, अपडेट कर रहे थे। महकमा बल्दियात ने SWMC को 3 अरब 13 करोड़ रुपए अदा कर दिए हैं। वेस्ट मैनेजमेंट कंपनियों को 3rd और 4th क्वार्टर का बजट जारी किया गया है। महकमा बल्दियात ने सुथरा पंजाब के लिए ये बजट जारी किया है। एडिटर ब्यूरोक्रेसी कैसर खोखर हमारे साथ डिटेल्स बताएंगे। जी कैसर खोखर। जी बिल्कुल, महकमा बल्दियात ने सुथरा पंजाब प्रोग्राम के लिए वेस्ट मैनेजमेंट कंपनियों को 3 अरब 13 करोड़ रुपए की जो बजट है ये जारी किया है। ये बजट जो है ये जनवरी से लेकर जून तक का जारी किया गया है, जिसमें सुथरा पंजाब प्रोग्राम के तहत लाहौर शहर में सुबह भर में सफाई सुथराई, दही इलाकों में सफाई, शहरी इलाकों में सफाई और लाहौर में सफाई जो है प्रोग्राम जो है वो कंटिन्यू रखा जाएगा। और ये जनवरी से लेकर जून तक का बजट है और 3rd क्वार्टर और 4th क्वार्टर का बजट है जो वेस्ट मैनेजमेंट कंपनियों को सुथरा पंजाब प्रोग्राम के लिए जारी किया गया है। जी ठीक है, बहुत शुक्रिया। हमारे साथ कैसे खोकर थे, अपडेट कर रहे थे। अपडेट करें आपको लाहौर हाई कोर्ट से स्मॉग इक़्तिदारों के मुतालिक केस की समाअत। लाहौर हाई कोर्ट का वाटर अथॉरिटी को फ़ाल करने के लिए इक़दामात का हुक्म। अदालत ने चीफ सेक्रेटरी को पानी का ज़िया रोकने के लिए आगाही मुहिम चलाने का हुक्म दिया है। पानी का ज़िया करने वालों को भारी जुर्माने किए जाएं, जैसे शाहिद करीम ने ये रिमार्क्स दिए। इस हवाले से मलिक अशरफ हमारे साथ हैं, उनसे डिटेल्स जान लेते हैं। जी मलिक अशरफ। जी, लाहौर हाई कोर्ट में स्मोक तदारक के मुतालिक केस की समाअत हुई है, जिसमें अदालत ने बड़े बड़े अहकाम जारी किए हैं। अदालत ने शहर में ट्रैफिक की अबतर सूरत हाल पर इजहार नाराज़गी किया है और जैसे शाहिद करीम ने रिमार्क्स दिए हैं कि शहर में बड़े बड़े इवेंट हो रहे हैं, चैम्पियन ट्रॉफी का मैचेस हैं, लेकिन ट्रैफिक की जो सूरत हाल है इस पर CTO जो हैं वो किधर हैं। अदालत ने CTO की कारकर्दगी पर इजहार नाराज़गी करते हुए इन्हें पीर के रोज़ अदालत में पेश होने का हुक्म दिया है। अदालत ने पानी के ज़िया पर भी इजहार नाराज़गी किया है और हुक्म दिया है कि वाटर अथॉरिटी है उसको फ़ाल किया जाए। अदालत ने यह भी हुक्म दिया है कि जो घरों में पानी से गाड़ियां धोई जा रही हैं उनके खिलाफ भी कार्रवाई की जाए। अदालत ने चीफ सेक्रेटरी पंजाब को भी हुक्म दिया है कि वो
پانی کی بچت کے لیے آگاہی مہم چلائیں۔ عدالت نے یہ بھی حکم دیا ہے کہ گھروں میں گاڑیاں دھونے والوں کو ان کے خلاف ان کو 10,000 روپے جرمانہ کیا جائے۔ عدالت نے یہ بھی حکم دیا ہے کہ جو ری سائیکلنگ کے بغیر جو پٹرول پمپ چل رہے ہیں ان کو سیل کیا جائے۔ عدالت نے یہ بھی حکم دیا کہ مساجد میں جو پانی ہے اس کی بچت کرنے کی بھی ضرورت ہے۔ عدالت نے کیس کی مزید سماعت جو ہے وہ پیر کے لیے ملتوی کی ہے اور پیر کے روز چیف ٹریفک آفیسر DIG اظہر وحید جو ہیں ان کو پیش ہونے کا حکم دیا ہے۔ عدالت نے دوران سماعت یہ بھی عدالت کو بتایا گیا کہ ای بس جو ہے وہ بھی شروع کی جا رہی ہے اور اس کی تاریخ 16 فروری کے لیے بتائی گئی، جس پر عدالت نے اس کو خوش آئند قرار دیا۔ اس کیس کی جو سماعت ہے سموکت ادارے کی وہ پیر تک کے لیے ملتوی کی۔ ٹھیک ہے، بہت شکریہ ملک اشرف۔ ابھی آپ کو بتائیں پیما نے اپنے ماتحت 4,200 سے زائد لائسنسی اسکولوں کی شرائط مزید سخت کر دی ہیں۔ لائسنس میں توسیع لینی ہے تو 100% شرائط پوری کرنا ہوں گی۔ سخت شرائط عائد کرنے سے پارٹنر اسکولوں کی مشکلات میں مزید اضافہ ہو گیا ہے۔ جنید ریاض ہمارے ساتھ ہیں، تفصیلات بتا رہی ہیں اس حوالے سے۔ جی جنید۔ جی پیما نے اپنے لائسنسی اسکولوں کے لیے شرائط مزید سخت کر دی ہیں، جس کے اوپر جو پارٹنر اسکول ہیں وہ سراپا احتجاج ہیں۔ ان کا کہنا ہے کہ اب ان کو لائسنس میں تجدید کے لیے جو ہے وہ تمام شرائط جو ہیں وہ پوری کرنا پڑیں گی۔ اس سے قبل جو ہے صرف اور صرف 50% نتائج کے اوپر جو ہے لائسنس میں 3 سال کی توسیع دے دی جاتی تھی۔ اب جو ہے 31 مارچ کو تمام جو پارٹنر اسکول ہیں جن کی تعداد 4200 ہے ان کی لائسنس جو ہے وہ ختم ہو جائے گا، جس کے بعد ان کو دوبارہ تجدید کے لیے جو ہے پیما سے جو ہے وہ اجازت لینا ہوگی، جس کے لیے نئی شرائط جو ہیں وہ جاری کر دیں گے، جس میں ریٹینشن، انرولمنٹ، اساتذہ کی حاضری، ان کی جو کوالیفیکیشن ہے اور ان کی انرولمنٹ، اور اس کے علاوہ انفراسٹرکچر اور فرنیچر اور جو فرنیچر کی سہولیات ہوں گی اسکولوں میں، وہ تمام چیزوں کے نمبرز رکھ دیے گئے۔ ان تمام چیزوں کو پورا کرنے کے بعد جو ہے لائسنس میں تجدید دی جائے گی۔ اس حوالے سے پارٹنر اسکولوں کا کہنا ہے کہ جب میعاد ختم ہونے کو ہے تب شرائط میں تبدیلی جو ہے وہ ناانصافی ہے۔ اگر شرائط میں تبدیلی کرنا ہی تھی تو اس تعلیمی سال کے شروع میں ہی بتا دیا جاتا، اور جب میعاد ختم ہو رہی ہے تب شرائط میں تبدیلی جو ہے کرنا وہ سراسر ناانصافی ہے۔ اس سے کوئی بھی اسکول جو ہے وہ اپنی شرائط جو ہے وہ پوری نہیں کر سکے گا، اور جو پیما کے ماتحت اسکول ہیں وہ شہر سے دور ہیں، وہاں پر بچوں کی تعداد بھی پوری ہے اور بچوں کی ریٹینشن اور ان کی تعداد کو پورا رکھنا بھی مشکل ہے، اور وہاں پر اساتذہ بھی۔ بہت شکریہ جنید۔ لاہور سمیت صوبہ بھر کے کامرس کالجز میں اساتذہ کا بحران ہے۔ 120 کامرس کالجز میں 500 کے قریب اساتذہ کی کمی ہے۔ محکمہ ہائر ایجوکیشن بھرتیوں کے عمل کا آغاز ابھی تک نہیں کر سکا ہے۔ گزشتہ 1.5 سال سے اساتذہ کی بھرتیاں التوا کا شکار ہیں۔ محکمہ ہائر ایجوکیشن نے گزشتہ سال PPSC سے بھرتیوں کے لیے درخواست کی تھی، جبکہ بھرتیوں کے اشتہار سے قبل ہی محکمہ ہائر ایجوکیشن نے درخواست واپس لے لی تھی۔ عمران یونس ہمارے ساتھ ہیں، مزید وجوہات کیا ہیں اس تاخیر کی ان سے جان لیتے ہیں۔ جی عمران۔ جی لاہور سمیت صوبہ بھر کے 120 کامرس کالجز ہیں جن میں اساتذہ کی کمی ہے، اور 120 سرکاری کالجز میں تقریباً 500 کے قریب اساتذہ کی اسامیاں خالی ہیں۔ محکمہ ایجوکیشن تقریباً 1.5 سال سے 120 کامرس کالجز میں اساتذہ کا بحران جو ہے وہ ختم نہیں کر پایا ہے۔ محکمہ ایجوکیشن کی جانب سے PPSC سے بھی درخواست کی گئی تھی کہ وہ ان کامرس کالجز میں بھرتیاں جو ہے وہ کریں، اور PPSC کی جانب سے اشتہار دینے سے قبل ہی محکمہ ایجوکیشن نے اپنی درخواست جو ہے وہ واپس لے لی، اور 1.5 سال ہو گیا ہے ابھی تک محکمہ ایجوکیشن کی جانب سے 120 کامرس کالجز میں 500 اساتذہ بھرتی کرنے کے لیے کوئی پالیسی جو ہے وہ وضع نہیں کی جا سکی، جس کی وجہ سے یہ جو متعلقہ کامرس کالجز ہیں ان میں اساتذہ نہ ہونے کے باعث جہاں پر طلبہ طالبات کا تعلیمی حرج ہو رہا ہے، وہیں پر وہ اساتذہ جو ان کامرس۔ ٹھیک ہے عمران یونس، بہت شکریہ۔ لیسکو کا 50 لاکھ سے زائد سنگل فیز میٹر کو سمارٹ میٹر سے تبدیل کرنے کا فیصلہ سامنے آیا ہے۔ کمپنی نے AMI سنگل فیز میٹرز کی خریداری بھی شروع کر دی ہے، اور لیسکو کا بطور پائلٹ پروجیکٹ سنگل فیز میٹرز کو جدید ٹیکنالوجی پر منتقل کرنے کا فیصلہ۔ سمارٹ میٹرز کی تنصیب سے اوور بلنگ ختم، کنٹرول روم سے بلنگ کی جائے گی۔ اس سے قبل لیسکو نے 3 فیز سمارٹ میٹرز کی خریداری کا منصوبہ شروع کیا تھا۔ ریکوری اور لائن لاسز کے نتائج مثبت آنے پر سنگل فیز میٹرز کو تبدیل کرنے کا پلان بنایا گیا تھا، اور لیسکو کی جانب سے نیو کنیکشن اور پرانے میٹرز کی جگہ سنگل فیز سمارٹ میٹرز نصب کیے جائیں گے۔
पंजाब पुलिस की अहम सीटें खाली हैं, अफसरान की कमी और इंटरव्यू में ताखीर, सीटें तैनाती की मुंतज़िर हैं। इस हवाले से बात करेंगे, अली साही हमारे साथ हैं। जी अली साही। बिल्कुल, पंजाब पुलिस की अहम तरीन सीटें अरसा दराज से खाली हैं, उस पर तैनातियाँ नहीं की जा रही और इजाफी चार्ज देकर काम चलाया जा रहा है और मुतअद्दिद अफसरान को दो दो सीट्स का चार्ज दिया गया है, जिसकी वजह से दफ्तरी अमूर मुतासर हो रहे हैं। अगर बात की जाए ग्रेड 21 के सीटों की, तो 4 अहम तरीन सीटें खाली हैं, जिसमें एडिशनल आईजी फाइनेंस, एडिशनल आईजी लॉजिस्टिक एंड प्रोक्योरमेंट, एडिशनल आईजी इन्वेस्टिगेशन और एडिशनल आईजी स्पेशल ब्रांच की सीट्स खाली हैं। इसमें 3 ऐसी सीट्स हैं जो गुज़श्ता 3 माह से ज़्यादा का अरसा गुजरने के बावजूद खाली हैं, जिन पर इजाफी चार्ज देकर काम चलाया जा रहा है। इसी तरह डीआईजी रैंक की बात की जाए तो 6 अहम तरीन सीटें खाली हैं, जिसमें डीआईजी एडमंड लाहौर की सीट जो है वो गुज़श्ता 1 साल से ज़्यादा अरसे से खाली है। डीआईजी पीएचपी की सीट खाली है, डीआईजी लीगल, इसी तरह डीआईजी सीपीओ फैसलाबाद, आरपीओ फैसलाबाद की सीट्स भी खाली हैं। इंटरव्यूज़ बर वक्त ना होने की वजह से ये सीटें गुज़श्ता कई रोज़ से खाली हैं। तो अफसरान की जानब से बताया जा रहा है कि जैसे इंटरव्यूज़ होंगे उसके बाद सीपीओ फैसलाबाद और आरपीओ फैसलाबाद की तैनाती हो जाएगी। इसके साथ साथ दीगर शफलिंग भी मतवक्के है। एआईजी रैंक की भी 4 सीट्स खाली हैं। तो आला अफसरान की जानब से बताया जा रहा है कि जैसे ही बोर्ड होगा उसमें अफसरान को प्रमोशन बहुत शुक्रिया अली साही।